बाटी बदल विचार चाहे नियत में खोट बाटे बदल विचार चाहे महादेलिया खबरनी उतार आए महादेलिया खबरनी उतार अस्सलाम वालेकुम, ईद मुबारक। हिंदू भाई के नमस्ते। एक भाई हमारा शिवा शराबी, शिवाजी नाम बाटे का टाइटल शराबी हो गल बा। इसके सब वजह से आदमी के लोग को सपोर्ट नहीं करे। तो पहले उनका गाना सब्सक्राइब कर ले लोगिन अपने और सपोर्ट करूँ लोगिन तक हमारा भाई के आगे बढ़ा दी लोगिन। ठीक है, जेंगे प्यार दुलार हमने के दिले बानी लोगिन अपना हो तक हमारा भाई के दिखाई लोगिन। हमारा भाई के तक चैनल के सब्सक्राइब करी लोगिन और गाना सुनी लोगिन, लाइक करी लोगिन, कमेंट करी लोगिन और फॉलो करे लोगिन। ठीक बाटे, सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा लोगिन और लाइक कमेंट जरूर करें। गाना तो सबसे ज़्यादा शेयर कर लोगिन, भाई के तक आगे बढ़ाओ लोगिन। ठीक बा, हमारी ये गुजारिश बाटे पहले गाना सुन ले लोगिन, उसके बाद में जाके चैनल के सब्सक्राइब और बेल आइकन दबा दें और कमेंट लाइक शेयर कर दें लोगिन। ठीक बा, तो ये हमारे से हाथ से जो से बिनती बाटे से अपने लोगिन हमारी उम्मीद बा से अपना काम कर दें लोगिन। ठीक बा, जय नेपाल, जय मधेश।